तो कुछ बात करम होली के लेके 2024 के होली के गाना के लेके। गाना तो सबके आयल बा, सबके गाना सुने में तो अच्छे लागल बा, तो कुछ अपना तरफ से रिविजन करम तो वीडियो में बनल रहे। वह केकर ट्रेंडिंग में गाना बा ओकर चर्चा होगा। पहला नाम बा खेसारी लाल यादव, इनका गाना आयल बा होली के, अच्छा गाना बा, समझला गाना अच्छा बा। वीडियो में भी सुनाएम कैसन लागता और जरूर सुन के बताएम अच्छा बा कि खराब बा। तो आगे बात करम नीलकमल सिंह के। नीलकमल सिंह बारन ना से अच्छा गाना लेके आए बारन भोजपुरी इंडस्ट्री में, उनका अलगे नाम बा। उनका गाना सुने में बहुत बेहतर, बहुत प्यारा बा। ना सुनल ले होबर ना भाई तो अपने से जाके एक मतलब सुन लेम कैसन लागता, एकदम जबरदस्त। जब जब नीलकमल भैया बर ना लेके तब दिल छू देवेला गाना उनका। वीडियो में सुना मैं सुनी कैसन लगा। कमेंट करके बताएं अच्छा बा कि खराब बा गाना। तो चलो तनी आगे मुद्दा पर आगे बात। पवन सिंह के गाना आयल बार होली के बा, सैड सॉन्ग 2024 के। अभी म्यूजिक सेक्शन 2 पर ट्रेंड करता है। आई से एक हफ्ता पहले आयल बा गाना। गाना अच्छा लागल सुने में, तो ए पर रिविजन कर तो बहुत बेहतर, बहुत अच्छा, बहुत शानदार गाना बा। ये होली के पहला गाना अभी तक आयल बा, अब आई कि ना आई से मालूम ना बा। एक मरतब हम इंतजार करता नहीं पवन भैया से कि एक मरतब 11 गाना छोड़ दी कम से कम, अच्छा लगी। अरविंद अकेला कल्लू के इनकर भी गाना आयल बारन, तो बहुत अच्छे मज़ेदार चटक पटक गाना आयल बारन। तो देवर संगे होली खेलबो की भौजाई संगे, ये गाना बहुत अच्छा लगल हमरा के सुन के। गाना सुने में तो हमरा बहुत प्यारा लागल। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। चलो तनी कमेंट करके बताएं आगे कैसन वीडियो लागल, केकर गाना प्यारा अच्छा लागल, कमेंट करके जरूर बताएं। चैनल को लाइक सब्सक्राइब कमेंट। राजा जी।